ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಭಜನ್ ಗುಂಪಿನ ಲತಾ ಮೇಡಮ್ ಅವರು ಭದ್ರಗಿರಿ ಕೇಶವದಾಸರ ರಚನೆ ಹಾಡನ್ನು ಹಾಡಲು ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿರುತ್ತಾರೆ ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳುತ್ತಾ ನಾನೀಗ ಕೇಶವದಾಸರ ರಚನೆಯನ್ನು ಪ್ರಸ್ತುತಪಡಿಸುತ್ತಿದ್ದೇನೆ ಓಂ ಗಂ ಗಣಪತಿಯೇ ನಮಃ ಓಂ ಗಂ ಗಣಪತಿಯೇ ನಮಃ ॐ घं गणपतये नमः गगनौपमगं गणगणपतये नमो कारमय विश्वंभरा गगनौपमङ्गणगणपतये नमोकारमय विश्वं ॐ गं गणपतये नमः ॐ गं गणपतये नमः मेरुसमानगम्भीरगणेशा चारु चतुर्भुजपाशाङ्कुशधर चारु चतुर्भुजपाशाङ्कुशधर सर्वविघ्नहर सर्वसिद्धिकर सर्वभीष्टप्रदायिका सर्वकण्डना दुष्टखण्डना दुःखभञ्जनविनायका मेरुसमानगम्भीरगणेशा घोर दैत्यहरा शूरधीरहे मयूरेश्वर गगनोपमगलं गणपतये नम ओंकार विश्वं वरा नम ॐकार विश्वं ॐ घं गणपतये नमः घम गणपतये नमः हे गजानन हे महोदगट अगजानन पद्मार्क हे प्रभु निगम गशन्मुखिधा सुत अगणित महिमा भगवंता पतित पवना विश्वशांतिया क्षमति घाति महेन् महान महान्मता हे गजानन हे महोदट हे गजानना, कहे रंभा पद्माकेरंभा जगदुतरसुगसुरपूज नि पूजित वेद निगाम संता वेद नि गमागम संता गगनोपमगङ्गणपतये नमः ओङ्कारमया विश्वं परा ओङ्कारमया विश्वं परा ॐ गणपतये नमः ॐ घं गणपतये नमः ॐ घं गणपतये नमः श्रीदिबुधिप्रदा सिद्धि विनायक बुद्धि प्रकाश प्रसिद्ध प्रकाश प्रसिद्ध मूर्ते सिद्धिदायक बुद्धि प्रचोदक उद्धारक प्रभु विनायक सिद्धि पद जगन्नायक क्रुद्ध दैत्य गुणदायक सिद्धि बुद्धिपद सिद्धि विनायक बुद्धि प्रकाशक प्रसिद्ध मूर्ते சூத்ரதயேத்ய சிந்துரவிமர்த்தன हरिदास शुद्धमूर्तिहरिदासकेशवनुत शुद्धमूर्ति केशवनुत गगनोपमङ्गणगणपतये नमः ओङ्कारमया विश्वं वरा ॐकारमया विश्वं वरा ॐ गं गणपतये नमः ॐ घं गणपतये नमः ॐ घं गणपतये नमः गगनोपमगङ्गणगणपतये नमोकारमय विश्वं वरा नमोकारमय विश्वं वरा ॐ घं गणपतये नमः